हर साल बारड़ा हे लब लटाई साजा डिठम जेके ठाठम काला बारड़ा मरसू मरसू सिंध नंढेसू बाबाणन की बोली यारो मरसू मरसू सिंध नंढेसू बाबाणन की बोली यारो देश वतन सा झलम पगा झोली मरसू मरसू सिंध नंढेसू बाबाणन की बोली यारो देश वतन सा धोखो न कजी झलम पगा झोली यारो जिथे हीरा मुंजा हारी रहन मल्ला मोहना मारी रहन उत्तर काछो लाड़ी रहन ठगे ठगे वारी रहन जिथे हीरा मुंजा हारी रहन मल्ला मोहना मारी रहन उत्तर काछो लाड़ी रहन ठगे ठगे वारी रहन भील में समझो भाऊ आए कच्ची टोने कोली यारो देश वतन सा धोखो न जजम तो झोली यारो सिंध मुंजी मां आए जंहिंमें समझो सा आए तंहिंमें तुंहिंजो छा आहे तुंहिंजी अलॻि राह सिंध असांजी मां आहे जंहिंमें असांजो सा आहे तंहिंमें तुंहिंजो छा आहे तुंहिंजी अलॻि राह आहे असांजी बन्नी वाट शिमो नाली यारो देश वतन सां धोखो न कजी झलम तो झोली यारो जीअरे पंहिंजी जिंद ॾींदसि जीअरे पंहिंजी जिंद ॾींदसि कपे कोरे कंद ॾींदसि जिथे चवंदे तिथे ॾींदसि मगर पंहिंजी सिंध न ॾींदसि जीअरे पंहिंजी जिंद ॾींदसि जीअरे पंहिंजी जिंद ॾींदसि कपे कोरे कंद ॾींदसि जिथे चवंदे तिथे ॾींदसि मगर पंहिंजी सिंध न ॾींदसि भले गॾारणी कर गोली यारो देश वतन सां धोखो न झलम तो झोली यारो लिखा लटाई छा लिखा लटाई लिखा छा लिखा कंहिंखे लिखा जंहिंखे चओ तंहिंखे लिखा रोड लिखा रस्ते लिखा सिंध अमर खे परखे लिखा लटाई लिखा कंहिंखे लिखा जंहिंखे चओ तंहिंखे लिखा